जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। सीएम हाउस म हरेली के धूम, हल कुदाल के पूजा कर मुख्यमंत्री ह गाय बैलन ल खिलाइस पकवान, गेड़ी रईचोल म घलो चढ़िस। सीएम ह 20 रुपए म बेचिस गौमूत्र, अपन गौशाला ले लेके पहुंचिस दुर्ग म, गौठानन ले होही छत्तीसगढ़ म खरीदी के शुरुआत। रायपुर सेंट्रल जेल म भिड़िस कैदी, एक दूसर ऊपर करिन बेड ले हमला, एक के हालत गंभीर, मेकाहारा म भर्ती। ममता ह पार्थ ला मंत्री पद ले हटाइस, गिरफ्तारी के 5 दिन बाद एक्शन, अर्पिता बोलिन, मोर फ्लैट्स म रखत रहिस कैश। दिल्ली म मिलिस मंकी पॉक्स के संदिग्ध मरीज के रिपोर्ट आइस नेगेटिव। प्रवीण के परिवार ला 25 लाख रुपए के सहायता दिही कर्नाटक बीजेपी। मोहाली म हुए आरपीजी अटैक मामला म लॉरेंस बिश्नोई गैंग के नाम आइस सामने। जम्मू कश्मीर के पुंछ म बाढ़ म फंसे 14 लोगन ला सेना, पुलिस अउ एसडीआरएफ ह रेस्क्यू करिस। चित्रकूट म काली ले बीजेपी के प्रशिक्षण शिविर, रक्षा मंत्री राजनाथ सिंह घलो होही शामिल। 19 राज्यन म भारी बारिश के अलर्ट, बाढ़ के बीच जोधपुर म सेना ह संभालिस मोर्चा। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।